बॉम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो आमी। सिंह जी से अखिया रही बेरे बाकी जादो जी के लइका खेलही बेरे। भले सिंह जी से अखिया रही बेरे बाकी जादो जी के लइका खेलही बेरे। लइका खेलही बेरे भले सिंह जी से अखिया रही बेरे बाकी जादो जी के लइका खेलही बेरे। सिंह जी से केतन बतई बेरे बाकी जादो जी के लइका खेलही बेरे। भले सिंह जी से अखिया